ये हरे संगवारी हो बाजा। सबले प्यारी मोर राज दुलारी। सबले प्यारी मोर राज दुलारी, इही ल कहिथे मयारू बेटी छत्तीसगढ़ महतारी। इही ल कहिथे मयारू माटी छत्तीसगढ़ महतारी। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे हमर सोनू साहू व्लॉग में। संगवारी हो, आज हरे 1 नवंबर, छत्तीसगढ़ के स्थापना दिवस। छत्तीसगढ़ के स्थापना, छत्तीसगढ़ ह मध्य प्रदेश से अलग होके आज के दिन, मतलब सन 2000 में आज के दिन हमर छत्तीसगढ़ के स्थापना हो रहिस हे। संगवारी हो, यही के साथ आप बने रहो आज के व्लॉग में। बहुत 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 अच्छा व्लॉग हे संगवारी हो। आज हमर कार्यक्रम हे मक्का टोला में। एकरे साथ साथ आप सब ला हमर तरफ से, हमर श्याम शीतल नाचा पार्टी ग्राम दूरे बंजारी की तरफ से दिवाली की हार्दिक शुभकामनाएं। जीवन घलो कुछ बोलहूँ कहात रहिस। हमर तरफ से आप मन ला हार्दिक शुभकामनाएं और ढेर सारा प्यार हमर तरफ से। चलो ठीक है संगवारी हो, आज के व्लॉग में आप सब बने रहो। ये हरे संगवारी हो हमर नाचा के एकदम ढोलक मास्टर, एकदम सुआरी टाइप के हवे, पूरा देख रहे। वीडियो बनाबो चला ऐसे कभी इतना भगा जाते हैं एकदम। डांसर है पूरा। डांसर मतलब डांसर के ऊपर घलो डांसर हरे। ले चिल्लाने आए, कुछ तो बोल। संगवारी हो, जय छत्तीसगढ़, आप सबके स्वागत है हमारे वीडियो में। आज दिवाली के हमार फर्स्ट कार्यक्रम है। संगवारी हो, आप सब लेके चलथन गौरी गौरा की तरफ। देखो लगे संगवारी हो, पूरा गौरी गौरा कुंभ के मेला है कलसा, गौरी गौरा के। कोलिया टोला मोंगरा के पास है संगवारी हो, मोंगरा बैराज के पास गांव है। हरसेना कोलिया टोला। हाँ। हरसेना से लगे हुए। ये दे नानचुन लइका मस्त मस्त कलसा बोहे है, कोई डर नहीं है। राज काट के गिरगुरा। कार्यक्रम चालू होए बर अभी बहुत टाइम बचे हे, तब तक ले हमन सुते जात हन अभी, लेट से पहुँचे हन। ये हरे संगवारी हो बाजा। ये हरे गौरी गौरा, ये गौरा गौरी। ये देखत रहे संगवारी हो, ते मन नहीं दिखत हे, हमर संगवारी मन ह। दिख जाही त आप मन ला बिल्कुल बताबो। ये दे हमर संगवारी दिख गे एक झन चश्मा वाले। अउ दिखाबो आप मन ला हमर संगवारी मन ला। हमर दो तीन फ्रेंड हे यहाँ, जे मन ह कलसा बोहे हे। बने रहो संगवारी हो वीडियो के साथ, लेके चलबो आज मतलब प्रोग्राम के तरफ। तो आकाश में उड़ात एक ठन फटाका। का कहना है जीवन, बता बल। इतना कहना है, हमन पेंकेट लगात हन कहना है। पेंकेट? अब कैसे गाड़ी में कतिक जन लगी साल में? ज्यादा नहीं लगे है, नाक के सेमर दिखत है, मतलब। 3 घंटा में लगेगा। संगवारी हो, आज मोर सब झन एकदम बकत हे, काबर बकत हे, मोर खुद पता नहीं, काबर नवा नवा आहूँ महूँ हा। अभी का मिले हुए थे। हाँ। अब्बड़ बकत हे संगवारी मन, फेर काबर नहीं, पुराना बचपन से यारी दोस्ती हावे हे, लेकिन आज एकदम बकत हे मोला, मोला। का बकत हे, कोन जनी का? बकत हे, बात हो गई। यार, थोड़ा सा गलती महूँ कर परे हूँ मैं। मौसम में रहे हूँ। मौसम में रहे हूँ। तो हमन बैठ चुके हैं मंच में, चालू होने वाला है कार्यक्रम। हाँ, डाडू। ए डाडू है, कोप्पा है। बने लगत नहीं का? तिहार के दिन छोड़ के आए तो बने लगत होही। आज पब्लिक बैठ गए पहले ले। अउ निमो पिचका के। देख रे, देख रे। पूरा पिचका जैसे लगते रे। तो हमन लेके चलथन हमर गांव के लीलाधर पुलिस की ओर। ए ले पुलिस बनत हे अभी। पुलिस बनत हे, पुलिस। ए हमारे मोहित भैया जी। जय सिया राम। ये श्याम शीतल के मैनेजर, इससे पहले गायक मैनेजर। सोनू भाई से आज मुलाकात होइस और दिल गदगद हे। इकर मन से आज मंच से बैठे हैं, थोड़ा बहुत गाना गा नान मुटुक और बढ़िया लगत रहिस हे। एक नंबर। अब आज से अहू चलने वाला है हमर मन के साथ में संगवारी हो। आज खास करके हो सकथे तो मड़ई सीजन में इकर संग जाना हो सकथे। हाँ, जाबे ना यार, मस्त। खास करके नारायण भाई हमर टीम के आदमी मत बोलो। ए यार, थोड़ा ज्यादा बोल देथे, अब जानथो तुमन ह काहे, पूरा पुलिस वाले है तो बोल सकथे का। अब हमन आम आदमी हन तो का बोलबो, कैसे का? हमन का बोलबो भैया? कुछ नहीं बोलो भैया तुमन तो। अरे हो, बिहनिया हो चुके हे एकदम, लेकिन का हे, कोहरा इतना हे कि समझ नहीं आत हे। अब कैसे करबो, कदी जान बंद करबो ते। इतना कोहरा हे संगवारी हो, बिहने के अभी 6:30 हो चुके हे, मतलब 7 बजे ले चलही आज, तैसे लगत हे। ओकर के आदमी ओकर नहीं दिखत हे। कोहरा के मारे आदमी मन नहीं चिन्हात हे। दे कार्यक्रम होथे, लेकिन कोहरा के मारे समझ में नहीं आत हे। लेके चलथों आप मन ला तीर में। ए, आ ना रे, मोर घर फिर आ सकत नहीं। ओ, मत बताओ। तो, ले, आ, आ। जा रे भाई, कर ले रे यार। सुन, तो तोर से बिहाव बिल्कुल होही। अब एक ठन छन नहीं करा। हाँ, तो दोनों ठन छन करबे। ए, एकर छन करबे। एक झन लइका हे, बस।